राम राम सा, जय श्री कृष्णा। आप सब बूझता के माताजी दिवाली कद री है, 20 री है के 21 री है? तो देखो सा, दीपावली री आपे पूजा करिया करो, वा अमावस री रात करिया करो। तो हमके कई है के दो अमावसो है, 20 री अमावस है और 21 री अमावस है। आपे पंचांग रे हिसाब हूँ हालो तो देखो उदय तिथि ने आपे मान्या करो। तो वा तिथि आपे हुरजी उगे जणो वा मानो, तो वा अमावस अपरे 21 तारीख री है। तो अपरे दीपावली है, वा 21 अक्टूबर री है और दिवाली री पूजा ही 21 अक्टूबर ने ईस होवेला। पण कई है के आपे दीपावली री पूजा करिया करो, वा रात रो करिया करो। और 21 तारीख री अमावस है, वा 5 बज अने 55 मिनट माथे शाम रा उतर जाई। पण कई है सा के आ 21 तारीख री अमावस है, तीन पौर री रेवेला और प्रदोष काल री अमावस है, तो आपे पूजा 21 तारीख रा रात रो ईस करोला। तो इतो ध्यान राखणो है के 21 तारीख रा आपे दीपावली री पूजा करो, तो आपने वा पूजा बेगीस करनी है। दिन बदिया रे बाजरे में आपने पूजा री तैयारी कर देनी और पूजा बेगीस करनी। 21 तारीख रा शाम री पूजा रो मुहूर्त है, वो मैं आगले वीडियो में आपने बता देऊँ। तो सा, मैं आपने दीपावली री जानकारी दे दी और धन्यवाद।